नमस्कार भाई लोग, बिपिन चौरसिया ऑफिशियल में स्वागत बा। और प्रिया सोहानी के एगो है देखो लो, बहुत बढ़िया डांस वीडियो बा। ए राजा कहियो माहुर खाके मर जाई, पियल ना छोड़बा ता जौन की बहुत आदमी देख चुकल बाड़न और ये वीडियो के हमू डलले रहनी है। बहुत बढ़िया ये नचले बाड़ी और ये वीडियो को देखा लो, दोनों बगल लगा दिले बनी और इंजॉय ला लो वीडियो को। एगो वीडियो हम डलले रहनी है, ऊपर कम से कम 47,000 व्यूज गईल बा हमरे चैनल पर, जना चैनल के नाम बा बिपिन चौरसिया ऑफिशियल 8002। ए पर जा लो और देखा लो। और ऐसे ही वीडियो बढ़िया बढ़िया ले आवे। वीडियो ऐसा बा कि फैमिली के संगे बैठ के तू लोग देख सकता रहो, केहू के कोनो दुख ना लगी। और बहुत बढ़िया वीडियो बनावे नहीं ये चैनल पर हम, और फैमिली के संगे देख सकता रहो। देखल कितना बढ़िया डांस कैले बड़ी ये वीडियो में, मतलब मजा आ गई बा देख के भाई लोग। और इंजॉय लेते रह लो। और चैनल पर पहली बार बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब कर लो, आ वीडियो को लाइक कर लो और ज़्यादा से ज़्यादा अपने दोस्तों में शेयर कर लो। जब तक खातिर नमस्कार।